विश्वद्वासी लंकेश्वर रावण दिग्विजयी दशानन दिग्विजयर स्पंदनर खर निनादरे कंपी उठे এই চৌধ ব্রহ্মাণ্ড অঙ্গুলি নির্দেশ মাত্রে যন্ত্রপতি জমা ছাড়ি দিয়ে পথ নিঃশ্বাস ঘাতরে পালাসজ্জ হই অস্তবিত রাক্ষস মানক্রম গোড়াতে রাখ নক্ষত্র মানকর তোমাকে তো অঘোরকারিক মধ্যে মহৌছি শাসনকারিক মধ্যে গোটান্তক কারূপী জমা অর্থাৎ ইকোহম তথ্য নাস্তি না ভূত না ভবিষ্যতি মোহি প্রচণ্ড মোহি উত্তাল সাগর কেবল प्रतापी त्रिभुवन विजय लंकेपति दशरथंकर जय हो आपण ठीक कहते महाराज स्वर्ग भट्ट पटे त्रिभुवन जय करी लंकापति दशरथ आदि लंका सिंहासन होती अभिषिक्त लंका कट करे वीर सारांतर अनेक देशरे चंद्र सूर्य हेउछंती आतजात हेले महाराज तथापि निर्लज मानव दशरथ सुत राम लक्ष्मण সম্পূর্ণ অযোগ্য বলি অযোধ্যার রাজা দশরথ রাজা সিংহাসনের দেই ଦେଇଛି ତାକୁ 14 ବର୍ଷ ବନବାସ ଦଣ୍ଡ ରେ ନିର୍ଲଜ ମାନବ ଜଣା ନାହିଁ ତତେ ଲଙ୍କପତି ଦଶରଥଙ୍କର ଗୌରବ ଗାରିମା এই ନିର୍ଲଜ ରାମ ଜଣା ନାହିଁ ସୂର୍ଯ୍ୟଲୋକ ହେଉଛି ବିଂଶବାହୁଙ୍କର ଭଗ୍ନୀ ନ ଜାଣି ନ ଶୁଣି ସୂର୍ଯ୍ୟଲୋକର ରସଦଣ୍ଡ କରିଲୁ ଛେଦନ ଜାଣି ଜାଣି ମୃତ୍ୟୁକୁ କରିଛି ବଡ଼ ମୂର୍ଖ ସର୍ବାଙ୍ଗୁଳରେ ହସ୍ତ କରିଛି ନିକ୍ଷେପ অনুন্মাদ শব্দে অপেক্ষা করো নির্বধাম অপেক্ষা করো লক্ষ্মণ সূর্যরেখার
ରସଗୋନ୍ୟ ଛେଦର ଚରମ ପ୍ରତିଶୋଧନ ପାଇଁ ରାଷ୍ଟ୍ରପତି ଘୋଷଣା ହେବେ ଏଥର ରଣାଙ୍ଗରେ ଅବତୀର୍ଣ୍ଣ। ତା ପୂର୍ବରୁ ଅପେକ୍ଷା କରିଥା ପଞ୍ଚବତୀ ପରେ ପ୍ରତିଶୋଧ ନେବା ପାଇଁ ଲଙ୍କାପତି ଯିବେ ପଞ୍ଚବତୀ ପରେ। ତାପରେ ଦେବତା ମାନଙ୍କର ଚକ୍ରାନ୍ତ, ମାନବ ମାନଙ୍କର ଷଡ଼ଯନ୍ତ୍ର ଏବଂ ରାମ ଲକ୍ଷ୍ମଣ ନାମ ଚିରଦିନ ପାଇଁ ଲିଭିବ ଏ ଧରା ବୃକ୍ଷରୁ। ତାପରେ ଲଙ୍କାପତି ଦୋଷାନର ଏକ नमो राजा नमो कोटि कर्णाट अनावर्गेश्वर विरोधी रवर प्रबल प्रतापी त्रिपुर विजयी महाराज दशाननकर जय हो। शतगुण महाराज चतुर्गुण मंत्री हिलंका कटके नामटे सारण धरे नहीं अस्त्र किंतु रची परे मारणा अस्त्र जाति विद्या रत्न महाधन मम मस्तके भरी रही अछि असरांति ज्ञानर भंडार। अच्छी दुंत नीति विज्ञान, अच्छी राजनीति विज्ञान, अच्छी कूटनीति विज्ञान। समय काल एवं पात्र देखि प्रयोग करिबो ए पात्र मंत्री लंका कटके। विराट वीरवर प्रबल प्रतापी त्रिसंध्या साधक वीर दशाननकर जय जय हो। जहार नाम शुणिला मात्रके स्वर्ग मर्त्य पाताल होय प्रकंपित। जहार नाम हुंकारे समुद्र गर्भरे सृष्टि हुए असंख्य लहरी। जंतुमती जम हरिदिए पथ सामान्य राम लक्ष्मण करुछंती विरुद्धाचरण। चिंता करिवार आवश्यक नहीं महाराज, अछि नरान्तक शतसिंहर शरीरे मोहन भयंकर खंड हस्तरे मोहर। केते रथी केते रथी केते महारथी सम्मुख रणांगने एले अवतीर्ण ए धरा पृष्ठरू समुद्र पाई सामान्य राम लक्ष्मण पदाघात करी विचूर्ण राशि पकाइबी सिंधु मध्य चले जीववासी। सम्मुख रणांगने एले अवतीर्ण एक खड्गे निधन करी फिंगी देवी अथल समुद्र गर्भरे। न रहिब वीर दशाननर कालकंटक। निष्कासक राजभोग करिबे त्रिपुर विजयी विंश बाहु दशानन। प्रबल प्रतापी त्रिपुर विजयी त्रिसंख्या साधक महाराज लंकेश्वरंकर जय हो जय हो।
যশস্বী ভব আয়ুষ্মান ভব বীরেন্দ্রজিত। হে দেবদেব মহাদেব, হে ইষ্টদেব শিব শঙ্কর, হে কৈলাসপতি পার্বতীপতি, হে জটাজুটধারী ত্রিলোচনায়, হে মা আদি শক্তি শক্তি রূপে চণ্ডী চামুণ্ডায়, মা কালী, মা বৈতালী, মা ভৈরবী, দিও হে আশিস বীর ইন্দ্রজিতে। সন্ধ্যা সাধক মহারাজ ভক্তে স্মরণ করো, চিত্তপুত্র বীর ইন্দ্রজিত। জন্ম সবলে এখন হইতে পারে হিতশ্রীমন নামরতি দিলে মেঘনাদ। বারম্বার পরাস্ত করিতে পারো পিতাশ্রীমন নামরতি দিলে বীর ইন্দ্রজিত। আর সন্তানকে শরীরের বহুমতি রাক্ষাসর রক্ত। বিকশিত পদ্মতে পর্বত শিখাগ্রে প্রচালিত বৈরব অনাদি সত্ত্বে দিবসরে হিসাচর মানে যেবে তথাপি নিশ্চয় বিনাশ করিব লঙ্কেশ্বরঙ্ক চিরসত্যমান।